उप मुख्यमंत्री अरुण साव ह कांकेर दौरा के विषय म दिन जानकारी। विकास कार्य के समीक्षा के साथ लोकार्पण कार्यक्रम म होइन शामिल। उप मुख्यमंत्री और नगरीय प्रशासन विकास मंत्री अरुण साव ह कांकेर चारामा के दौरा के बारे में किहिन कि आज कतकोन किस्म के विकास कार्य के लोकार्पण के कार्यक्रम रहिस हे। उहें जिला स्तरीय अधिकारी मन के बैठक लेके भी वहां के योजना के समीक्षा करे के कार्यक्रम रहिस हे। एखर अलावा जल जीवन मिशन के अंतर्गत हर घर जल के प्रमाणित योजना के तहत लोगन मन के घर में नल के कनेक्शन के का स्थिति हे, ओकरो भी समीक्षा करे के कार्यक्रम रहिस हे और विभागीय कार्य के भी लोकार्पण के उनकर काम रहिस हे। कांग्रेस के न्याय यात्रा के बारे में उप मुख्यमंत्री ह किहिन कि 75 साल से कांग्रेस ये देश में राज कर चुके हे, एखर बाद भी हर वर्ग उनखर से असंतुष्ट हे, उनखर से नाराज हे। 5 साल छत्तीसगढ़ में भी कांग्रेस के सरकार रहिस, लेकिन ऐसे कोई वर्ग नहीं रहिस हे जेन ओखर से नाराज न होए। एखर सेती न्याय यात्रा के कांग्रेस डहार ले कोई औचित्य नहीं हे। कांग्रेस पार्टी केवल और केवल प्रश्न उठाने का काम करती है, उत्तर देने का तो इनके स्वभाव में रहा नहीं है। 5 साल जब इनकी सरकार थी, तब किसी प्रश्न का उत्तर नहीं दिया, तब भी केवल प्रश्न ही करते थे। तो ये कांग्रेस पार्टी की आदत में शुमार रही है। देश में भ्रम फैलाना, भय की राजनीति करना, ये कांग्रेस की राजनीति का हिस्सा रहा है, वही ये आगे भी कर रहे हैं। कांग्रेस पार्टी ने हमेशा समाज को, देश को तोड़ने का काम ही किया है। ये तोड़ने वाला, विभाजन करने वाली ताकत कांग्रेस पार्टी रही है। ये जोड़ने की बात इनके मुंह से शोभा नहीं देती है। Thank you. Bureau report, Uttarakhand news.